नशरियात का बाकायदा आगाज हम हमेशा की तरह तिलावत कुरान पाक से करेंगे और तिलावत कुरान पाक के लिए हमारे साथ मौजूद हैं कारी मोहम्मद सज्जाद फैजी साहब। तो चलते हैं कारी साहब के पास। अस्सलाम वालेकुम कारी साहब प्लीज। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्द। वलिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्दि वल्लाहु अला कुल्लि शैइन क़दीर। इन्न फी ख़ल्क़िस समावाति वल अर्दि वख्तिलाफ़िल लैलि वन्नहारि लआयात। वख्तिलाफ़िल लैलि वन्नहार लआयात लिउलिल अलबाब। الذين يذكرون الله قياما وقعودا وعلى جنوبهم ويتفكرون في خلق السماوات والأرض ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك فقنا عذاب النار ربنا إنك من تدخل النار فقد أخزيته وما للظالمين من أنصار ربنا إننا سمعنا مناديا ينادي للإيمان أن آمنوا بربكم فآمنا
تخزنا يوم القيامة إنك لا تخلف الميعاد صدق الله العلي العظيم जज़ाकल्लाह।